लेबे से मत निकाल हम कहां जाएं बताई। कहां जेबे तो जहां पे तहां जो ठीक कहले हनु पता ना हम जानते नहीं इतना खेलवाड़ी है ना इतना खेलवाड़ी है कि का कहिए करके आज तक हमरो इहो ना पता चल कि केकर जामल है जानला हाय देखा सब खत्ता में बिकाए का महता मम्मी जी कहता नहीं चटनी ठीक बनावे के टमाटर के होता नहीं से टमाटर के चटनी में मीठा चटनी बन जाए के फोन करता हो ये भगवानी माई काहे कती फोन करती है ई का कहती है हेलो हेलो गोल लागत नहीं खुश रह तोरा गोर लागल बिन जुरात नहीं खिया दे ई का कहत रे मैयावा ई का कहतन कहनी है कि जे कहथे का बोला शिकार मंगा के रख हम आवत नहीं बनाओ ना के जान ले तोरा बुझाता रे कि आज अथी हटे पूर्णिमा ह पूर्णिमा हम ना देखी ना जान ले जब खाए के मन करे जानवर वो चीज के पहले पेट पूजा ओकरा बाद पहले हमारी बात सुन जल्दी की ना ई जगह करे बे बोल ई जगह करे चुपचाप से बाबू से झगड़ा कर ले बे इसका रे कोनो बात बरे झगड़ा के कहत रे बुढ़वा के मार के कपार फोड़ले बनी आज फोड़ले बनी नाती के बबुआ बहू मोर सास तो तोरा आवे के नहीं के बुझाई कि ना चुपचाप अरे तो कह दे अपना सास से कि आवत रे हमर माई के करा से बतिया बतारू हो माई हियो अरे हो चिचिया तना द उनकरा के सुनता रे पानी द हां बोल कहत नहीं कि हम आवत नहीं 1 घंटा में पहुंच जाए ई जगह करे बे जे तोरा नहीं खेवे के बुझाई कि ना चुपचाप तोरा डरे ना भाई हमर समधियाना ना हटे समधियाना तो हटले तो कहां के कहत तू के तोर समधियाना नहीं के हां तो फिर का रोक का कहियो रे तोरा बुझात पानी को ओकरा मने तोर बुढ़िया का करे रे चिचिया का तना हो दुआरा कह दे कि हमर माई आवतरी जयहन काने कहां वा दे हम कह देते नहीं हम इतना कह देते तो ये मरीचा टमाटर ली शर्मा है हां हेलो दिन जी बोली गोर लागत नहीं जी अच्छा खुश रही कहनी है कि आवतनी कुछ शिकार मछली मंगा के बनवाई हां दादा हम त गंगा जी से नहा के आवतनी आज पूर्णिमा है आज ही तो रहुआ ना गंगा जी से नहा के आवतनी हम नहीं खिला नहा के माई भैया आवे के कहतरी हो अब कैसे मना करम इतना तबीयत त माना का खाती करतो तो शिकार त ना बनी बरा आज ही कोई से का शिकार क दिन पनीर में कुछ बना देवे काल बन जाई समझिन जी हां आही के बाटे त काल हो आ सकतानी आज ही हम निकल गइल बनी बस कुछ देर में आधा 1 घंटा में पहुंचिए जाए त पनीर बनवा दे तनी का हो गइल बा आई आई रौरा खाती दरवाजा महाराज खुलल बा गजबे रौरा कइले बनी चली ठीक है बाटे बनवाई कुछ हां तार माई हाफ माइंड हई का भइला हां तोर तिहार के बारे में कुछ ना जानेली आहो आज दिन मंगर हवे आज पुन्ना एथु बाटे हई पूर्णवासी ना हा मांसा पूर्णिमा हां उहे बता उ कुछ ना जानेली तोर तिहार के बारे में दादी जियत रहे तो सब कुछ करत रहे माई के ना उतना ना पूजा पाठ में बुझाला घर के मां बाप ऐसे करेला एगो बात कहत नहीं बबुआ वो देखा हमारा माने एथु मत कहे के मैं सास ऐसे बोलती है साफ एकदम ललाइत बाड़ी जानलू मम्मी जी ऐसे काहे माई के बारे में कहतन सब कोई के ये अपन भाई बहुत नहीं तो कहत रही हम ना माने नहीं कुल के हमार जान तो हम बहुत दुनिया में बहुत कुछ बा पंडित बड़ा हमर बावन जाके कितना लोग मनावा ता कि लहसुन प्याज नहीं के खात कितना लोग नहीं के मानत मुर्गा मछली मोई खाता वो अपन मन के नु बा चलो ठीक बाटे त आवत तब तक का करे तब जाई पनीर ले आई छोड़ी रहे दी अभी चुपचाप ये बना देता नहीं बनाबो खा के जोहन काने कहां में मीटिंग बाटे बाबूजी छी यहां त न हम कह के बनैले बाड़ू ना कहत चल तो घरे बारे उठ के गंगा जी गैस आप बैठेले बनी भात दाल हो तटुए तो फट नहीं बनावा चटनी बना दे ठीक बाटे बना दे चटनी ज्यादा आवत तरी त आवे तो आज ना बनी त कल बना दे ऐसन बात थोड़े नहीं थी तब तो ई चीज ठीक बाटे तब हम जाई करके कहि ना कि बन गेल बाटे हां जाई काहे कपड़ा उपड़ा पहिन तले जाई कह दी अरे ऊ गंगा जी भीड़ बा ऊ गंगा जी भीड़ बाटे न कि का बता लावे के जाई हो ये भगवान जी का करे आवती है माई तो हमारे अतना खीस बरत के का के मार थोड़ा थोड़ा दे पूरा काम पर तटुए एकरा तनिको बुझाता हो कि का कहतिया आ ये जे झूठे में को में जोड़ जाड़ के कोई एकर छुदुरपुन वाला बुद्धि ना छुटले दादा लागत तनु कि बाबूजी ले झगड़ा वगैरह कइले बिया चाहे गांव टोला में कनियो मार पिटैया कइले होई तबे ऐसन करतिया कहतिया मन करतनु ये जो लगता हमारी जतवा नासी झूठ सच के कुछ कोई हमर बुढ़िया हमर नंदी का सोचियो सन हमरा बारे में दादा हे भगवान जी रोरे हाथ में हमारी इज्जत बटे बस फोनवा को के कहतनी कि चल जो फुगा गाम हेलो चलो हो लुगवा गार देन त ठीक न हो जाई हां बूढ़ी कबे से कहत करे लुगवा ना करलू स इहो मेहरानू के ना का जाने कर
का भई रहता गुमसुमाई रहती है एकदम में जीव निक नहीं के तो बोले के न चाहिए का करता वो लूगा फीचा तनी आव का लौकत नहीं के कारण लौकत के घरे में न बिया कहां घर में तू जाना तड़ू हमरा जाए के बाटे सासाराम और ओकरा जानते बुआइरन करने वाला तनी आयरन ना कर दे तू कपड़वा हमार का पहन के जाए कोहिया सीखी जी आजकल के तो बेटी टटी बड़ी सन की नैहरे से मैं कुल सीख के आवेली एकदम आयरन होई करू करके तो करके सीखी तबे नु सीखी यही तर सीखी अच्छा ठीक है बेटे सिखा देम तो कौन एथी सटवा बैठ करे के बा सटावा उजारा का जाए के तू बाद में बैठे के बाटे तू जाता ना आयरन रही तो यही सब्जेक्ट तू मोराई रहेला सीती के कपड़ा अच्छा ठीक बाटे ऐसे कर देतनी आ कहनी ही कि सब्जी खत्म हो गइल बता अपना से नहीं बुझत रहुआ के कि जाके बढ़िया बाजारिया से जाके लेके सब्जी चले आई टाइम तो आप अभी जाए के बाटे शाम का कोई रही बाजार तो ओकर कुछ कहबे ना कर बुझा लेवे के बा आजी जब कनेवा उहे बनावत आज हम देखनी तब न हमरा पता चलल कि आई दादा साग सब्जी तो हइए नहीं के बस आलू खाली बा आलू और प्याज 4 गो बाटे ओकरा इतना ध्यान रहता ये करी तो आज ये हाल रही अजी ससुराल जाते त मथी दवाई ले ले मम्मी जी के खत्म होखे वाला बाटे दिखावे के ना खाली दवाई लेवे के हां तो दवाई लेवे कभी दवाई से तो ठीक है हइए बनता का दिखावे के ना बाटे तो ठीक बा उहे माने माने अपने सलाह कर लो जा ना तो दवाई ले आ देब ना तो दिखावे हो तो दिखा के तब लेवल जाई ना तो डॉक्टरों से बात कर ली डॉक्टर अपना ही बोली भौजी काहे के भौजी कहा जी चिल्लात रही नहीं एकदम ओहो हे जी का करतालू हो हैं कपड़ा फींचत रहनी खिंचा गइल अब बचपना माने तारा बुझात नहीं के काम धंधा करता त जाके करवाई धरवाई लई उ करत नहीं खे अकेले बाजल बनू कर माई आवत नहीं त के करा केतना करहु का आई आवतनी हां आ जानो त रोज के जन का डेराइल बानी हो के अरे तो ओकर माई कैसे आवत है हमने के हमरा मालूम नहीं अच्छा तो आवत माई आवत तो काहे डराती है पागल आ गला का करे बा कथी बुझी जे बरा बहुत डर लागत माई आवती त ओकरा के माना करतनी तब आवती है माने पागल हो गीत गन के कोई माना करेला हम कनी आवे का आवत तो उनको माई के मन ना लागत है मन दिल ना लागत है तो एक चलते नु आवतड़ी तब का ना आवे तो भौजी पागल बिया हिती ओ करे जेवे जाति सासाराम न हमारी का कर सासाराम हां हो तो एथी ले ले हम ले ले आई हां सब्जी लेके आ जाए ठीक बा फोन करम तनी आवत है नु तो बढ़िया तनी इज्जत बाप कर दिया जाए आई तो काहे ना जी हमर गोतनी के माई चाहे हमार माई बतिए तो बरोबरे नु बाटे ना रुको हम जाते तनी देखी के पड़वा कोइले बिया ना कोई तो अपन ले करे न करी हो हां आजी और पढ़े काहे नहीं खिजा जाता नहीं पढ़ा यही से ना कनी कुंगा संगवा करवा देना त हम घरे रहती त करती ना उनका संगवा हां तो जाए बा पढ़ाई लिखाई करी ठीक नु हम करतनी मैं काम करवा देब हम मिल के पूछती कि का बने हम कने दाल भात तरुआ बना दे जा का करे के बा ओ सांझे की मुर्गा मछली ले कोई त आ जाई अच्छा देखो तनी हम साग सब्जी अब हमरा तो बुझाइते नहीं के बेटवा साग सब्जी लान के धरत हइए नहीं खन हैं लौका जतनी खेत में लेगो तोड़ के लिया देतानी आ लौका का आ फिर से आलू का तरुआ छान द का करे के ठीक है बेटा कहां ले आई ठीक है पैसा कौड़ी का कहतनी जी आए बताई भैया भी फोन लगाई तो बड़का भीरा ला अब पैसा खातिर फोन कर देबे खेत में फरल बता ना तुर के जी राजा लौका के मतलब उ आवत ही बेचारी पहली बार आवत अड़ी अपना बेटी के घरे जी कि मुर्गा मछली खातिर पैसा खातिर फोन करल जाई अच्छा ठीक है बेटे जाई ओए का कर ले हसुआई रहे केकरा कर पारस घर ले हां तो दत उनकर दे दी हमरा के काला उतरे पड़ के त कहते बुच्ची छपरिया पर ले ले ये हमर हसुआवा छपरिया पर ले लेही इहो लड़की के बुझाइबे ना चीनी बाना हो चीनी उनी चाय हां चीनी बाटे ठीक दूध सुनी ना हां राम भग जाके कदी दूध लेवे देवे खातिर त पाभ ठीक बा दूध रहे त लेकन खा गइलन स आ माई आवा चल चल बच्ची दा झोरा ले ली त जात रहिनु उनकर घर अपन जाते दूध लियावे त भेटा गेलु त हाय का ले लो माई आए गुदारी गुदार जान आई हो दादा के हो ई न एकरा के ले एगो चादर है एगो साल हवे ठीक बा अच्छा चले नि केना हो त घाम बेर लागला चाहे कोई बैठे के मतलब बिछा के बैठ का करबू हो माई बूढ़ पुरानिया में यार बूढ़ पुरानी आदमी हो जाना त ये ना आदमी एगो तू हो जाला यही के चलते त लेके चली ना केना मौगे त का कहत रहनी रास्ता में पूछ नहीं है घरवा न तो वे कहत रही कि जे थी इहे रास्तावा चले के ओ घर आई रही नु तो होने से रहे उ मेन रोडवा धके आई फोनवा कइले रह तू त हमई रोडवा पा गई रहती कोनो बात ना भारी ले लके खइले कुछ कर खइले बन चल चल हम कहले बानी तो अब उतरबे कोनी जाना तलू
इनका हमें के देख के जर नहीं सके कर माई आवेला त हई कर नहीं ऐसे अरे देख के दूसरा के बात नहीं के सुने के अब हमनी जे के ठीक कर मानी देखो देनु। जे कर ही त अगर आवे जाए लगला त लोग के जर्नी होके लगे काहे बनत आवे एही से लोग जरेला बचिए जानलू चलो केतनो समझावे नहीं भौजियो ना समझे अब आइए गइलू हाँ। भौजी अरे बुचिया भौजी बैठ बाप रे अरे आवा हो चलो, निमितार पूरा- माई पूरा गोर दुखा जाता है सुनकर घरवा में लागत बानी सुना तारे बचिया लुकाइल भी है कि माई हमारा होती है कि ना रे खुश रह बाबू आइले हाँ बैठा दिक्कत ना भाई ना कोई दिक्कत ना मेन रोड से ना दिक्कत आई ना है हो, ये से उतर के ही मैं चले नहीं है हम कोने बेटा के में रास्ते में जाकर आऊं कर दूध चना वगैरह ले दूध लिया भेटा गई हां तो ये बच्चे लेके चल ले लेके ले चल ले आई पनिया हम लेके आते नहीं गोड़ जा का करबू माई भौजी हमारे तना काम धंधा करे न कहबो करब न हम ए रहे त भौजी हम कर देती त कहिया न रह दी बुझी जे हम कर दे हाँ काम ना करे में हां हां एमे तनी शिकायत एकर- नहीं खे शिकायत ही माने कि तनी करे ले ठीक है ठाक ले अभी जो काहे निकाल देले बड़े अरे ऐसा ही निकाल दनिया का पहिनी हो नतिया के नाम के बिछिया मन तो करता पहले वो फेंक दी का गइल ह चुपचाप कौन सी चुपचाप रही एमा छुपावे के कौन बात के कर दे तलु माई नतिया लाई अरे ये करे बापा वा हमार बूढ़ा वा जब देखो तब मार पीट गाड़ी गलत मजाक के करेले बड़ी मजाक करे से मजाक करतिया अच्छा मजाक में बोल मजाक करत नहीं एमा मजाक वाला कौन बात बा जौन बात सच्चाई तौन बावे सच्चाई हां मार देले बना ढेर का आज के आज तनी बिस्कुट ले ले आइने जाई ना जापान ले ले मार देले बना ढेर का हाँ, जाई तो ना ना, जाई यही ना से क्या तो- तनी रुक जाइन का बतिया सुन ली जाई ना लेके आई ओ पानी पिया अरे बैठे दे ना रुकाइए जे तनी काहे तो ऐसे कोई ऐसे नाक नाक भेनत भेनत करत रहलिस फिर बिनात रहलिस बैठ के ससुराल हमारा के खेत दे सन मन तो ये ससुर से चाहता का है। खेत दिए सरे बोल इहे चाहता रे नु कि हम खेदा जाई तो बोलते त केनियो चाचा बाबा दादा के रख ले के केनियो तो साज बियान बीचे त हमार कहां बीती रे ते का चाहता इस ते कैसन मातारी बैस रे अरे माने देहे वहीं तो तमे से लड़ाई झगड़ा करबे रे गोड़ पर गिरत नहीं जैसी आइल बड़ी इज्जत से रहो तोरा जल्दी रहे के बाद 2-3 दिन खो पियो बढ़िया से रहो हमार इज्जत माई बच्चा ये देख ले तोरा आगे हमार पगड़ी बटुए माई जान जो देख ले हम ईमानदारी से जौन भी बात रहा सच्चाई बोला झूठ सच ना बोली ना अब कोई पूछा त मरले बना तो कहीं के हमरा के आरती उतारत रन हैं चाहे दिया अपन घर के इज्जत अपन ही नु बचावल जाला रे हां इज्जत बचाएला कइले बरन माने हमर उरत नाती मरी है ना उनका के लोग कही ना बारका मुड़ी एथी कइले रहत रनु हम इनका के इज्जत करिया हमारी इज्जत है ना घसीट घसीट मारत रन लोग के द्वार पर देखत तो लोगवा नहीं के देखत रहो पहले ओकरे तबे ना बाबूजी मरले हो का कइले नहीं खाए के बना में तनकी से नमक ज्यादा पड़ गला सब्जी में ओई खातिर मारत हूं के करा से तनी ना पड़ जाला बतियावा तरी मर्द मानुष बटले बन मरद के संग देह में खून ढेर होला खीस बरेला तन से बोलिए दिलम तो का हो गइल हां ते हमार माई बनल बड़े कि ना ते हमरा के बुद्धि सिखई पढ़ा लिखा दनी सियान क दनी पोस दिन तब ते हमरे के बुद्धि सिखा जान ले तोरा से कहते बानी बिनती बेटे तोरा गोड़ पर गिर जाए पर हमार सास उसले कुछ मत कोई माई देख अरे जोरे पर खाए पिए के लिए भूख लागल बारी सुबह से कहनी है ना कि हमरा भूखले निकलल बानी खइले पियले नहीं की लेके आओ त कहां गइली तोर बूढ़ी है उन्हीं बोल भाई, कुछ लिया का? दुआरा देने भाई गुकुन का बुला के लेके आवत ने आ कुछ कहिए मत माई अन का बनैले पर ई बताओ ना शिकार ना मंगवइले ह आज पूर्णिमा नु बटे रे त काल सुबेरे बना दी के बात मत करे हमर सास हमरा से तोर माई राक्षस होई का उनका ना बुझाला का कोनो चीज माने के अब देख लेबे पर कह देम त तोरो खराब लग जाई ना माने हम राक्षस हई उ निमन बड़ी ढेर पुजारी बनतारी हैं ढेर पुजारी बनता 10 जगह मुंह मार के आइलो अच्छा चुप रह आ दूसरा का एथी करत है राक्षसी ने बहुत ठीक बा हमर सास उसकी कुल मत कहिए ठीक बात कुछ क ले जौन करे के बात उन क ले तब हमर मरले मुंह देखबे जान जो चल हमरा घर में पड़ा के चल चल ते यही तो आवे दे बुढ़िया से बतिया आईती तनी गुतिनी ले चल चल आवा ए बचिया हम आइल बनी ओ लुकाइल बरू ना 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 तनी लेगा के दवाई पिया आवत तनी माई कोई मत चल आवा तनी तोहरे घरवा में आवा तनी हइले ना चल घरवा में हमर झोरावा छू दिली ले भाम बेटियो हमार उहे ही अब त बताव समझी ना आवत तरी हैं तब त काजल पनीर हो त का त 300 की काजल कितना महंगा बाटे आ के पनीर सनीर खाताते हो हैं मम्मी जी हमने के कहाँ बानी धरिली जाके सीतवा घर से लेके आई दूध
सेवई बना ए बच्चिया ओकर माई आवते जानलू आ पनीर आवत नहीं खिया गइल बाड़ी। आई माई कौन रास्ता से गइल रे काहे जानी उ जाके पानी पत्थर देले बन बैठे पिए खातिर कने देले सिया हम बैठल बनी है जाके ना वही नहीं जाके और लेके 1 किलो दूध लेके आई सेवई बनी सेवई बना दे तन जा पूरी आ सब्जी आलू चना सोयाबीन डाल के फर्स्ट क्लास के का देख बड़की तोरा से कहतनी एकर माई बड़ी छेछाड़ा बिया रे खाहू बिया आ जाए दी मम्मी जे त कोनो चीज के कमी बाटे हमार ना कमी नहीं के कहते खसी के सिका खसे ओकर मुंह पे कनिया के रे तोर माई खदोड़ ये कारे कदम सने हां जी त खसी के सिकर बक इका कहतनी जी काहे घर बानी आ झू पूर्णमासी हवे गंगा जी आदमी नहा के आइल हवे तू कहलस आ मंगर दिन हवे तारा का मेथू खियाई हम बात बतियवले बाड़ू ना तो मतलब अब 2-4 दिन रहिहन तो हमें बन जाई आज कोनो जरूरी थोड़ी ना बाटे सेवई पूरी ना खा सकतली हम लिया तन दूध चुपचाप बनावा सके उसे पूछ के खाना बनावे के बाटे अरे हित गनाई होई चल आइल बाड़ी त कुछ बनी ऐसा थोड़े रखे कि ना बनी हाँ हम त खुद रोज पूजा पाठ में हमनी घरे आइल बई त हमनी का बनावे के बा का खियावे के बा त हमनी न जानतनी जा खरीदारी करे में कैसे करे के बाटे डेरात रहलिए त हम कने की करा से फोन से बतिया एक जना गइल हम कहथु न बबुआ गइलन सासाराम इहो बुढ़ो गइल हन ऑफिस में गइल हन हां त कह दी खातिर के फोनवा कह दी ओने बबुआ का सब्जी फरमावा लेके खातिर आवेला के हां सब्जी लेके हरियर लेके आवेला हां कहनी कोन से त बाजार ना होई न त मशरूम मंगा दी आ तनी आम ले ले 5 किलो तनी खा लिहल जा लास्ट सीजन चलत बाटे एती कहत न मम्मी जी कि कह दी बबुआ जी के मशरूम लेके आ जावेला 3-4 पैकेट आराम से ना हो जाई का जाने के मन तोरे के कुकुर मुत्ता नियर रहेला त कुकुरा मुत्ता न सता जान जाले रे हमनी के पहले उकुल पूछत रहनी तोहनी के किसिम ए मम्मी जी बनावा से खासा हमरा लिया दे खोखड़ी कहल जाला एने मशरूम कहाला हां पहाड़ देश के त का करबू ए मम्मी जी जवन बांस मछली पागल आई रहे कि गइनी हम सुनी ना अगर बांस में अगर खा लेम ना त मुर्गा मछली फेल हो जाला ना मत ले जैसा इज्जत पानी करस जैसा लेके आवतनी दूध तो जाके लेके आई ना कि जाके अब बात कुचन मत करे लागम ठीक नु तला से पूड़िया छाने तनी जे हम कने सब्जी पूड़ी बनावा सा आवतन ते तू कदिया सा घिवा बना से वही भूजे खातिर के हां बातन सी तो बाटे वो खत्म में हो चलल बाटे घिवा में तनी 14 पाता डाल दी आ तब सेवई भूज के लच्छा पात जी रवा लागी ना थी अरे उहे रे आए तू क दी है आ तब ना इलाइची कूट के आ ओकर बियावा में डाल दी है तब गमा के सुंदर लागे ठीक है दूधवा खूब पाके जाई तब जाता नहीं ठीक है बटे जाई जैसा इज्जत पानी करा सा कुछ इज्जत पानी में कमी मत करिया सा आवतन दूध लेके लेकिन कुछू कोहा हो हमर सास एकदम साफ न रंगीली है लागल ना कि मुआलो आदमी का जगह दिहन उठा के बैठा दिहन ऐसा ऐसा बातें बोल दी ना बतावा तेजपात एक आदमी काका कहे लागत काने बाबू आय हाँ दादा लुगा थी जो बने गोइल है तब घरवा में बहरी रहू आ चल गुल बइन ओने त घरवा में रहेलू रहम तो ना रहू घरवा में हेलो सासारा में चौका पे एकदम आम सस्ता देत रह अच्छा तनी दिन रात घरे में रही का माने बहरी आदमी ना निकलो ना ये आम काहे के हाथ ना लिए नहीं जी अपन माई के फाड़ के तने बढ़िया ले खिया दी हो काहे माई खाई का माने के मुंह का हम कहां कहते में तू तो खइबो करबू आइल बड़ी हित बन के नो तो हित नहीं रखल जरूरी बा नो हो ई बात तो ठीक है कहता नहीं बड़ा जल्दी आ गनी कम हो गेल का बैंक वाला मेरा भइबे ना कइलो आ के कर मुंह देख के गनी तो भी अइती हम टाइम अभी कितना लगित के कर मुंह देख के गनी कि ना भइल के कर कहीं तोहरी न देखल हम दूसरा के देखो हां दुनिया के कतनो खराब काम हो जत रहा हमरे मुंह देख के जाई ऐसन बतियावत नहीं पाहुना घनी ई का करे हां करनी जी सासाराम गोई रहे सासाराम हां कुछ खाए पिए के ना लेके आई लेल भाई ए मैं रख दे आम रुक जो पानी में भिगो देता क्या फार के बताड़ी धोके सारा पानी है बाकी सस्ता देतला रोवे खातिर ले लो निकलन आइल बइनु त आम कम से कम खाई तनी एगरी त सीजन बड़ुए पूछो कहीं दमाद जी रहुआ त एकदम हमारा खतरा नो एकदम बुझाला कि ये कौन चीज लिया के मम्मी जी के खिया दे भगवान से ये मन रहुआ जननी एकदम राम लेखा मिल गई नहीं हमारा दम और रउरा बेटा नियन हमनी के बहन कुछ गलती होला न तो बताई नहीं काहे कुछ खाए पिए के मन करे तो हई खाए पिए के मन ऐसा के दिलदार है जान जाए उहे न दामाद के बेटे माने ले पाहुन रहुआ त राम मिलल लेकिन रहुए ठगा गनी हमारा बेटी से हमार बेटी सीता ना बन पाइल जननी इहे सीता ना बन पाइल का करम
ताकत कौन ची बारे जौन बात सच्चाई बोल। का है कुछ बोललो का है एक बोललो का नंबर के खिलाड़ी या जी एक नंबर के खिलवाड़ी या कोई जगह धराइल कोई जगह पकड़ाइल लेकिन क्या करी इसका को होता रे तोर दिमाग ठीक होगा खराब नहीं माने पागल बनी है अरे के तुम्हारे दिमाग दामाद जिसे मैंने छुपाई हाथ ना सुगर दामाद हाथ ना व्यवहारिक दामाद हमार मिलल तो बानी। हमार दिमागे हाँ इनको देती है हाँ एमा ई कहनी नु लेकिन जानता नहीं कुरो ना कहे के चाहिए कुल पहले ही मैंने बताई बियाह शादी कइले बनी मैंने बताई यही खातिर ये दामाद जीरो ठीक बा सब कोई करेला देखिए रहो व्यवहार देख के बता देनी ना रहल गइल कि हाथ ना नीक आदमी के हाथ ना खराब आदमी मिल गई तो ये जानता नहीं हमरा के माफ कर दम जननी है कि गलती हमरा से तो होइए गल हम ना जाने कि रहो हाथ ना नीक बानी मुझे नहीं बना ना कर देला थी बिया चलो दे चल पलंग पर चलता बतान चलता तो काहे कहे जाती दो कइले अब कहत नहीं तो कहे दो काहे चुप करावत हो हां जानती है कि बता दे हम बता देते हैं माने अपना अपना दिल नहीं खराब ना रह दिमाग आज खराब भइलो जननी दामाद जी ओइनी और टोला महला मेरा व्यवहार जननी है सब कोई बतैला सब कि सौसी लेखा तक कोई लड़का ना के ऊपर उलट के ना तकलम कनी आई हे मैया हमार दामाद ठगा गइलन हो दादा ऐसे कोने के सच्चाई बता दी जननी इस से बता दे भाग जल्दी भाग भाग जल्दी तुम इज्जत ना सता रे देख ली हई बेटी हमरा के भागे के कहती है बताई काहे माने आज भाई तो भगावत हो काहे देखी कैसे करेले असही करेले गलती क क के आई हम पेट लगा जतनी हम जननी लेकिन माई। ठीक बा कह जा तनी कहने की पावने बहना होई तो तनी शिकार ले ले जननी पर ठीक बा ठीक बा चली लेकिन चली सोच ले विचार ले हमारा ना। बेटी ये तक का हवे लेकिन देखी ना देखल गइल ऐसे अवस्था के हमारे मसाला खा जनो का खाई शिकार मसाला माने ई पागल बड़ी ई कुल का कइले बो माने हम छुपैले बड़ू माई नु रह के तन से पागलैला लेखा चुप रह पागल आई बड़ी ए का कुल कहतड़ी माने भाई झूठ बतिया बड़ू है कइले बो तब तो कहतई हमरा पर नहीं के विश्वास जी रहू माने विश्वास का छी के विश्वास ना रहे का तार कइले रही त हमरा कैसे ई कुछ सुनावा बताबू कान में ठीक अपना मन से जौन कहे के बटे तौन कहली का करी हम माने हम कहतनी कि तार माई है नो कि हमार माई है जा हतना उम्मीद ना रहे तू हैसनो बाड़ू का से का कसम क्रिया खइलू सब करेला लेकिन हम तारा कहलो रही नु तो जौन कइले बो तोन बता दो हमार कोनो दिक्कत नहीं है लेकिन कुछ भी ना माई बाबू भाई बाप के सब के क्रिया कसम खा जी गेलू वैसे झूठ काहे बोलत बोलतन देखी ओइसन कोनो बात नहीं कर ओइसे मत बोली सच्ची कहतनी माई सब झूठ बोलत है ऐसा हम कुछ नहीं के कले नहीं और मेरी ना ठीक बा अब तो हम तो जानते बानी हमरा कपारे मढ़ा घर में चल हमरा कपारे मढ़ा गुडू तो ढोवही के बा बुझाइल ओही तो दा कहता काहे से हम खीस बरतन के का कहे खाती कर देखो कपार को सिफारतनी जोना के डर रही बोल तमर मर्द हमरा के जीवन बरताना मरियो सब दुनिया दुख सुख बतियावेला अपना हित नाथ से आ हमार हित नाथ के बुझाता कि एको पैसा का बुद्धिए नइखे आ कोबो बेचरिया न कोबो छुंदर है ना आवतारी छुंदने होने जातारी छुंदर माने आता पता लगावतारी अरे आता पता जब बियाह भइल त मरद के भेजल ही रहली सब करा के कुल अपन जे बाऊ के भेजल ही रहली आता पता करे खातिर इनके तो वो बुझाता कि का जने का हमार खेत बाड़ी के बारे में पता लगावतारी कि का लगावतारी कि इनकरा मन में का चलताटे हां बाहरे माई धाधाई का हो कहां बिया खेलवड़िया रे के रे तो पत्तो ही जमीर गई है बिया काहे ओकरा कैसे बोलते रे काहे ऐसे बोलता नहीं हाँ? ओकर मतारी जाके गांव भर में हल्ला करती है कि हमर बेटी छिनार है ढेर पीट गिरैले है लइका कगो लेके भागलस परैलस बता त आ कितना ही दूध का ढोल बनतिया आई वैसन बिया तो ना मतारी एकर हल्ला अरे करती है तकर मातारी के गांव में गइल बिया हां ए मतारी आवे वाला रही नु तबे ई ना माना करत रही माई मता हमरा कुल बुझाइल के काहे ई माना आई करत हो रही। दादा हां हां ये दादा ढीड़ पेट गिरवले बिया रे हां भाईये जान ले इतना दिन ले कब दारू और पियत रह रे ना आ जाके दारू पी के गिर जाता ना खेत में हां दादा सीता सवित्री घर में है भइल बिया हाँ। आई हो भगवान भैया कहता ना कि सेकंड हैंड भी हम एकरा के ना रखब हां अब हम का करी कहां से मती पगला रहे कि सब अतिया हमारे घर में ही आ गइल आय आई हो भगवान अब हम का करिया रे हर गइया अरे राजबहारी तोरा जैसा आदमी बना के ओकरा के रखले बा रखम हम घर में रे हां है छिनार कम घर में रखबे बाप रे बाप गांव में जाके कथि तुमनी के तनको इज्जत बा अब ना कोल फुलल रे कर महा
गिटल है हमारे है बेटा तो रहल पिए रे जीजा आय? के अपने तक नहीं के छोड़ले हां ही माई कई दिन तो जीजा के लेके का तो भागा रहे अब हम है ना अरे अरे दिगो हारी अरे है ना सुन है ने भाई धक बढ़िया है बढ़िया चढ़ा के तू दे रे फिर ना गिजवा के आइल बड़ू हमारे लइका से तिया के लोकल रे आय करे सत भतरी कोनो अपन नैहर में कुछ छोड़ले बड़ी रे ना चाचा पितिया के छोड़ले बड़ी ना जीजा के छोड़ले बड़ी आय ई रहो सब का कहत तेरे में तारी कहती है कुंवारे में बियाह भइल कहत रही ई का कहतरी पिटती है मम्मी जी रहो कितना शब्द बात बोलत नहीं रहो के तनिको बुझाता तोरा महतारी न पोल खोलल सियारे टोला महल में घूम के हमारी इज्जत लिए बाबा तोर से माई बेटी कुछ नहीं है मम्मी जी उ खाली है तरह जॉब देखो तब जे कोर जिंदगी में शांति रहला ओकर जिंदगी में हम कहत नहीं काहे छुंदना में लगावते छुंदना भागतिया हमरा से काहे न बतिया कहल सियारे तोर महतारिया अरे मतारी हमारे ऐसा के जेकरा के खुशी देखेला त घर फोड़े लागेले ये नु सच्चाई बताला से तो घर फोड़ नहीं लौकतिया के अपना बेटी के घर फोड़े जाई पहले भी तन कर महतारी कहतिया हमर बेवत में के हम अपन बेटी के कुछ कह देई जी हाथ ना दिन से आइल बनी रहो हमरा के नहीं खिया चुप रह एकर त छुआ एगो बात कही के मन नहीं हाय मगर मच के आंसू ओही जा गिरई चल चल निकल घर में रह निकल घर में से निकल घर में लग गइल चला सुन नहीं एकरा के घर में रखे जो के बैठे हो आई खेलवाड़िया रोवतिया आय अभी मरियो चाहे ना तकरा के हम राखम ना घर में निकल भागे चल निकल बचिया का तारा से कही कहाला से कोनो कहल जाता हो छुपाला से कतना कोई पेट ए रामावा आई बतावा माई आतना हमनी भी चप्पल ओसी झारे रे नो कि का बात लावेला बुझाले कि सीता सवित्री एकदम हिया कला खातिर हमरा के मार दी झोटा नोच दी अभियो कहते के जैसे ते जो ना तो तोर मार के अच्छा तो ई सोचतिया ना कि कैसे हमार मैया हमर आके भेदवा कहतिया हमें जवाइती ना जानती ना के रवा सब अपना नीक बानी त ई कैसे पता चल जब इहे व्यवहार देखने मोने आई हो दादा इया लोग के ना पूरा एथी खानदान ना सागल तब जाके हम कहनी कोई माई अपने बेटी के शिकायती कही ना ये माई नी ठीक है नु बतिया कहतड़ू हो हमनी के ना भरम में न रही जा तो बहुत एथी परेशान है भगावे करा के भगा अब हमारे घर में ना तोरा के चिकियो भर जगह नहीं के चिकियो भर अरे क्या हम अपन छोट बहिन मानत रहनी ही हां तू कौनी हाथ में बड़ा कांड कइले रही हमरो से बतिया कैसे कतरानी हमी आज ये बुची ए खाया के सुने का टाइम उतना नहीं के चल पेट के पानी पहुंच न मम्मी जी चल चल कह लेवे दे का दू बात करे कह लेबे दे कह लेबे मत निकाल हम कहां जाएं बताई कहां जेबे तो जहां बे तहां जो ठीक कइले हनु अतना हम जानते नहीं इतना खेलवाड़ी है ना इतना खेलवाड़ी है कि क्या कहिए करके आज तक हमरो इहो ना पता चल कि केकर जामल है जानला हाय देखा सब भाई खत्ता में बिया काहे का महतारी हां सुन लेनी जानू का सुन नहीं जा तू जन्मई अरे तू पैदा कइले बाड़ू तोहरा जानकारी नहीं के हो हां के मतलब रहल नु कि माने कोई जगह गइल बिया जाननी ई बात भूलवा बताड़ी मरवाइला कई जगह तू मुंह मरवाइला बहुत हरामी में और सही गई पक्का एकदम से लगे इहे ना तब खिलाड़ी बिया कर महतारी ना खिलाड़ी बिया हां चला तू निकल आता चला निकल भागता बता से मत धसो काहे ना धसर ई का बतिया तेरे कभी आम के बात बतिया तो कभी इमली के बात बतिया मां में गलती नहीं खे बाबूजी हमार बहुत दारू पियलिन तो सब जानत टुए छत पर हम तो जानतन कि तोर बाप पिया कर हवे छत ई पर तो जानतन के लेलन खीसिनु झगड़ा में माई के दिमाग खराब हो गई तो बारन के खोपड़ी लागल बा का बोल दी कोनो ठीक नहीं के केनियो भुला के चल जाई पकड़ के लेना आई बुची ये दादा तनी पकड़े औरे बता पर दिमाग काम नहीं पागल है का जी तई बतिया ना तू ही पहले बतौलू ना तहर महतारी है अब तो बता एजा क किस्म के बात हो गई ये तो पैसा मारे बावन से बानर के देखी तो कनी में लागी कूद दे ये दादा धक्का लेके आ जल्दी लेके कनी देखा हम तारा से माफी मांगता नहीं जानलू तो ध्यान देनी मोय हम पाकल बा माय बानर सन माई हमर छोड़ गई यार अरे हमें बतिए सुन पहले चल अपनी महतारी के चल